बोले के इमली तब बोल दहा अचार, करे के चाची से तो करह बकरिया से प्यार। सब्सक्राइब नाउ। की चाचा कल बोले होलियो ना आयल हा? अरे कैसे अथियो बकरी चरावे पड़े होलियो? अरे बकरिया के खुला छोड़ के आई था। अरे बकरिया के खुला छोड़ता ही है ना तो भाग जाए। बकरिया है कि कुंवारी लड़की है जे भाग जा? हमें मतलब के गो बच्चा होला ओकरा? 3 गो बच्चा के माए हो। तब कोई दिक्कत नहीं है, छोड़ के आ सक। ए चाचा खैनिया हमरो खिलावन है। तनी गो खैनिये है हमरा पास। 5 रुपया चुराइयो मौगी के अचरा से, तब जाके खैनिया ले। जाना ही जान लो तो बहुत मार मारल। ओह नो, इहे तो रतिया में करत रहला। माय गॉड। हां बेटा ई तो चाचा हथवा में की होला? अरे इहे हथवा में न मार ले होला, कुछ होला नहीं ना चाचा हथवा में? अरे होले नहीं, हथवे कबर गेला है। ई तो शायरी हो गेला चाचा। अभी फिर तो शायरिया नहीं हो। एक बार सुना था, चल बा रतिया के घरा से आवाज आवे हले अब भोरे होय के पता चले चाचा के कबर गेले बा। ओह नो। अरे चाचा एगो बात बोले खोले तोरा से। की बात हो बोल ना। नहीं हमरा शर्म लग रहा। तब ठीक हो नहीं बोल। नहीं सुना ने एगो लड़की हमरा देख के हंसला। एकर मतलब की होले? लंगूर लगबी तो हंसतो नहीं। हमें लंगूर लगही। अरे चाचा बिल्कुल गलत बोल को। तो लंगूर ना चिंपैंजी ही। तो हम भी चिंपैंजी, तो बाबू हो तो चिंपैंजी। चाचा बोल ने लड़कियां हंस ले तो एकर मतलब की होले? अरे उ तोरा पसंद करे हो तो इहे लोग तोरा देख के हंसे हो। ए चाचा हमरो छौरी पसंद है, एक काम करता ने। कौन सी काम? हमर मोबाइलबा के नंबर ओकरा दे दा ने। और हमरा वो छौरी मारे लगती था। अरे चाचा ना मारता, हमरा देख के वो हंसले हले। ए चाचा ना जइहा, छौरी बाजी के चक्कर में हो जीता जेल। पुलिस वाली हो नहीं देखता कि तो ये बूढ़ा हा, सीधे लठिया देता पेल। अरे अपन बाबू के देखे ने अगले बार गेले हलो जेल। ओह नो। हाँ रखे तो बाबू जेल गेले हलो। अरे ना रे ई चाचवा बुढ़ारी में सठिया गेला है, कुछ भी बक्का है। हमें सठिया गेलिए बोले के इमली तब बोल दहा अचार, करे के चाची से तो करह बकरिया से प्यार। सब्सक्राइब नाउ।